छपरा गही, ई धरम छपरा गही किय्या जेते उक्का। इन्ना आयो बाबा, नाम इसन बंधनी आयो और पूनम आयो गही चाली नू बली नू बरचका। जेते जेते आयो बाबर इन्ना होस नन्ना रई, धरम नम्है अब मा खतरआ ली, अब परदा ली। औंगे ना नमा गे धरम की साथ साथ शिक्षा नू हूँ ध्यान चिअना जरूरी रई। नमा गे जेते जेते छोटे छोटे ख़द्द ख़र्रर रअनर, होरमारिन स्कूल तइना अकय चाड़ रई। जनम चिच्चकादर तो संविधान नू हूँ अदी गही अधिकार, जनम दिया तो शिक्षा का, शिक्षा भी दो, एन्ने लेखा ख़द्द बिकी स्कूल नू नारा हूँ लगाबाचकादर। तो एन्ने लेखा नमा गे जनम चिच्चकादर तो अदिन शिक्षा गही अधिकार चिअना रई। और इन्ना जबरदस्त नम्है बेंजा नू, काजी नू, जे घर बारी मुँह देखौनी नू नाम झरा दारू जबरदस्त अदिन मंकादत, अदिन ओथोरना गही चाड़ रई। काहे से कि अहड़ा और झरा हेद्दे दूसरे समाज ता जोंख़य पेल्लय मा बरआ लगनय। एम्है दिम भइयोर गार, एम्है दिम दादा गार, एम्है दिम बाबार गार, दूसरा गा मा बरआ लगनय। औंगे ना नामिम इमा मा बनोत समाज गही। ईद अक्कुन बाबा गर बअनय का पहिले ता बाबा गर होरमय भाठा काला लियर, तो दुयो भार नू आठ आठ 16 ठो कुम्मा लियर इट्टा। और अक्कुन अगर चार चार ठो आठ गो लादोय, तो कड़मा एसरना लेखा मनी काली। ईद धर्मेस गही लीला मल्ली, ईद आलय गही लीला हिको, तीन ताला गही मायर हिको। औंगे ना नमा गे होस नन्ना रई। एका लेखा इन्ना चाला अयो सचमुच नू एका लेखा उपास चिई, पियास चिई, तो आलय निकिम निकिम विरोधी नन्नय, झूठो में करत हो बअर की बअनय। बअनय का मा बअनय? तो ईद चमड़ा गही बई हिको, होरमी बओ। पहिले तर अगुवर गे हूँ बाचकनर, और अक्कुन हूँ बातेम रओर, औंगे ना आर गही बअनन ती ख़ोख़ा किरना मल्ला। नमा गे ढोंगी बओर, पाखंडी बओर, हुरमी किसिम गही बओर, लेकिन आर गही नेखा हेद्दे एन्देर चीज रओ, आ चीजन दिम चिओर। अब ने ढोंगी रओर, आर गा ढोंगी दिम बओर, ने पाखंडी रओर, आर पाखंडी। अगर नीन चोर हेद्दे चेल करय, तो आर चोर गही दिम, चोरी नन्ना गही दिम बिद्या चिओर। नीन डॉक्टर हेद्दे कालय, तो स्वास्थ्य गही दिम, मास्टर हेद्दे कालय, तो शिक्षा गही दिम। तो नेखा हेद्दे एन्देर चीज रओ, आ चीज। और अक्कुन अयो गा नमा गे होस नन्ना रई, बाबर गा जुमा जुमा मा ओक्कनर। तो एकाने अक्कुन समाज नू और हूँ गड़बड़ गड़बड़ चल रई। अक्कुन होरमय अक्कुन बेटा बेटी जनम चिच्चकादर। और ढुकू ढारा मन्ना ईद एका जुगो ती बरचा इदी गही पता मा चलरआ ली। 13 साल मना ली, 14 साल मना ली, और ढुकू मंखा चिआ लगनय। और अक्कुन अयो गार एंग्है एड़पा नू ले ओन्द्रकम, तो दू चार ठो अयो गार असन ओक्कर की अदी गही निंदा सिकाई। असन ओक्कर की चार ठो असन निंदा सिकाई। इदी ती बछरना रई। नेखय हूँ सिरजाचका, जनमाचका ख़द्द ख़र्रय, होरमय आपन समझो, तो कहीं ना कहीं सुधार मनो। मल तो अदी गही लेके एन निंदा सिकाइत ननो, निंग्हैन लेके नीन ननोय, तो ईद बुराई गही ओर, काहे कि दूसरा समाज नू मा मना ली। औंगे ना, और ईद शिक्षा गही कमी चलते, और आयो बाबा गही एल्चना चलते। अक्कुन पहिले आयो बाबार ख़द्द ख़र्रोरिन एल्चा लियर निकिम, लेकिन अक्कुन हॉस्पिटल नू जनम मंजा और 5 मिनट हूँ मा मंजकी रई, ईद नाभि हूँ अरगी खंडरआ चीखा लगनय होले मोबाइलन एदना शुरू नना। मनी का मा मनी? तो ईद नीन जनम मंजा, 5 मिनट मा मंजा और मोबाइल, अतलेकन अक्कुन बअदर की पढ़बे ने घरे ना मोबाइल। नेखय चिच्चका, आद पैदा मनते गा मोबाइल लेते मा पैदा मंजा। तो बिगड़ारना गही हुरमी ती कोहा ख़ेक्खा रई, तो कोहार गही। अक्कुन ना बअदर का डीजे बाजा, डीजे बाजा। क्या एम्है लेखा भइयोर गार रअनय, दीदीर गार, आर गही ख़ेक्खा नू औंदा बग्गे पैसा मंजा केरा, का बेंजा नू 10,000 गही बाजा लगबओर चिओ। आयो गार बाबा गार तम चिदर। ख़द्दी नू बअदर कि अखड़ा में साउंड बाजा नहीं लागेक चाही। और आयो गार डंडी बलनय, बाबा गार खेला सम बलनय, एकाने नालोर भइयो। हुरमी नू गा आयो बाबर तिम दिम गलती होई, काहे से कि ने डहरे इक्का नय और अक्कुन बअनय आयो गर बाबा गर पहिले बेंजा मन्ना लिया, आद बीड़ी अरगना ती पहिले सिंदरी। और अक्कुन शुभ विवाह लिखदत 8 बजे टाइम और कादत उल्टा बेरा विवाह। तो अक्कुन कार्ड नू हूँ लिखतानर ई उल्टा बेरा विवाह। नाम 10 बजे की टाइम चिअदत और 2 बजे बरात उरखदत। ती ईद कहीं ना कहीं गड़बड़ गड़बड़ मनाली। ईर अगुवई ती हूँ गड़बड़ मनाली, होरमई ती। काहे से कि पुरखय गही रीति रिवाजन एरा। तो आर गही बीड़ी अरगना ती पहिले सिंदरी। ती ईद अक्कुन फेर बदल मंजा केरा, और अक्कुन भक्तर भक्तनर उल्टा बेरा हूँ विवाह नना चिअनय। ती ईद कहीं ना कहीं गड़बड़ गड़बड़ रई, अदिन नमा गे सुधार नन्ना ती जरूरत रई। मा तो ईद बेड़ारा रई, बेड़ाले रई, ईद बाचकोम एन्देर हूँ सुधार मा मनो। तो इन्ना सचमुच नू इन्ना धर्मेस गा शक्ति चिई, बल चिई, लेकिन अदी गही हूँ सही ती उपयोग नन्ना रई। अक्कुन इवंदा बग्गे इसन उक्कादर होय, नाम होरमत मेनदत होय, सरना मन्नय, आर बिसाहा बिसाही सिखरनय, बअर की बअनर। और अक्कुन दूसरा मा बअनय, नम्है समाज ता कुँड़ुख़ भाई बहन गारिन दूसरा भक्ति तुरु अक्कुन देवी देवता गही भक्ति नू रअनय, आर बअर की मला सरना मन्नय, आर बिसाहा बिसाही। तो क्या इवंदा बग्गे नाम बिसाहा बिसाही रअदत इसन? तो नमा गे इदी ती हूँ बछरना रई। अक्कुन एम्है कत्थन दिम तेंगालदम, एम्है पद्दा हेद्दे लोहरदगा सन, इरगांव स्टेशन हेद्दे मुन्दो पद्दा मनी, अस्ता ओन्टा भक्तैनी दिम जाइन बुझ के केरका नदी हेद्दे एन्देर बई बअर की। एन बाहरी मुक्कादम और आद बआली कि सरना मन्नय आर होरमय बिसाहा मन्नय, बिसाही मन्नय। एन हूँ चिला कने घटी था एरा गे। तो आद बआली कि तो बढ़िया ही बआली। आर अक्कुन बाचा आद कि सरना मन्नय आद बिसाहा बिसाही और तुरते बआली तो बढ़िया ही। एन बाचकन का गोटे गवैया हमके बिसाहा कहे ना, के कहो ले बआली। अदिन खट ले बाचकन तोय कही ना बआली। ओन घंटा अदिन किपकादन अदी दूर से। तो एन्ने लेखा एंग्है उमर गा बग्गे मा मंजकी रई। 2006 नू 6 साल मंजा, आ बिकी मायो गही शक्ति बल, हुरमी ख़क्खरा। एका मने शक्ति बल नू पढ़ाई लिखाई नंजकन, और नन्नुम रअदन अक्कुन, और एन्ने लेखा समाज धरम गही नलख नन्नुम रअदन। तो नमा गे सोचना रई, का आयंग नेकआ नू नीकिम भक्ति नना गे मंदिर, मस्जिद कुद्दा कुद्दा खड़दने काने, पेल्लो ती पच्चो मन्ने काने, लेकिन भक्ति मा ख़क्खरी। एन एकसन मंदिर हूँ मा केरकन, मस्जिद हूँ मा केरकन, और आयो झोटा धरचा। तो एन सचमुच नू 2006 नू शुरुआती आद आबी की चाला खूब अरगालिया, 2005 नू ईद लग्गी। और एंग्है 6 साल मंजकी रहचा, 2000 नू जनम मंजा एंग्है। तो 2006 नू, तो एंग्है हेद्दे ओन्टा लालपुर पद्दा मनी, अस्ता ओन्टा भक्तैनी हेद्दे केरकन। आद सत बहिनी गही भक्तैनी हिको। आद सत बहिनीन आयो दब्बाचा चिच्चा, और सत बहिनीन आगू तरा नंजा चिच्चा। एन एड़पा बरचकन, 6 साल गही अगर आ ख़द्द, एन्देर मला एन्देर बकतओ, ख़ाली एन्देर बओ। एन बकना शुरू नंजकन चिच्चकन, एन्देर एन्देर मला देवी देवता नामे धरना शुरू नंजकन चिच्चकन। तब आद सत बहिनी ता सातो रूप लेके खड़ा मंजा एन्देर बआली, निंग्है हेद्दे 300 आलरिन डलिया गे तइयो। एरना गही हिम्मत उइदय बआली। तो एन मला बाचकन, तो नाम होरमय अख़ालदत होय कि देवी देवता गही भक्ति बरई तो नेर साय साय बरई अदी। तो एंग्है एड़पा नू बेंजा हूँ रहचा, चप्पल अत्तियर की कोरचर एड़पा नू, धैनय नागनेर बरअर की दूरा गुसन इज्जा केरा। एन असन नू एकदम सटअर की ओक्कन केरकन कि केखोन आ चाइब देवे बअर की। तो एन्ने लेखा तब कहीं ना कहीं एन आद सत बहिनी ती हूँ एंग्है हेद्दे लपटारम केरा, तो एक साल एका मने एन 2007 ती 8 नंजकन। अदी ती हूँ नंजकन। अतलेकन 2008 नू एम्है गुसन और प्रार्थना सभा ओरे मंजा। तो एन सोचकन कि मला अपन नू बरना चाहिए। तब एन सत बहिनी सवाल नंजकन कि अगर सच गही आयो हिकदी, तो निंग्है आयो ने हिको अदिन ओन्द्रए बअर की। आद बाचा धरती आयो, होरमय ती कोहा आयो हिको। हुरमी ती कोहा आयो हिको। तो धरती आयो ने हिको, नम्है चाला आयो हिको। तो धरती आयो होरमी ती कोहा आयो हिको बाचा, तो यादिन अगु तरा नंजा, अउला एंग्है पचरी ती अम्म चुथना शुरू मंजा केरा, अपने ती, एन्ने जेठ उल्ला नू एंगा गे अन्ने चिचकी रहचा आ बिक्की। तो एन्ने लेखा शक्ति भक्ति बरई, तो एंग्है गोट्टा पद्दियर बअना शुरू नंजर चिच्चर, सच्चाई होई गेलो, बअर की विरोधी नन्ना शुरू नंजर चिच्चर। एन बाचकन ठीक रई, विरोधी नंदर तो नन्ना, ओन साल मनते मनते आयो सवाल चिच्चा कि ओन साल नन्ते नन्ते मनते मनते होरमय ओन डहरे नू ओन्द्रओन चिओन। 2013 नू एम्है चाला नू धर्म कुड़िया बंचा केरा। सौंसे पद्दिया ओन जूट मंजर केरा। ती ईद आयंग झूठ कभी मा बई। तो आयो जरूर एंगा गे ओन्टा डंडी हूँ चिच्चा। मेना ख़नेम चींख़ा तुक्की का एका लेखा 6 साल की उमर नू भक्ति और शक्ति बरई। और एका लेखा टिकबाना, अक्कुन नीकिम इवंदा बग्गे नू ख़क्खरओ होले बओर, बढ़िया से नहीं जानला तो मोरबा बओर चिओर। एंगा गे तो बाने वाला हूँ ने मा रहचर, अन्नु हूँ अक्कुन जिंदम रअदन। ते एका लेखा आयो डंडी चिच्चा, अदिन हूँ तेंगा चिआलदन। मेन्ना रई मला। शायद नेका नेका गे भक्ति बरचकी रई होय, 3 बजे ती, 3, 3:30, 4 बजे ती डंडी पाड़ती होय, रकम रकम की डंडी, एका लेखा बेड़ा बरो, आ लेखम डंडी चिई, तो नाम होरमय अख़दर होय। तो सचमुच नू आयो इन्ना एन्देर बआली, एंग्है एड़पा नू दुखे रहचा, मुसीबत रहचा, अभी की ही चाली दिमी चाला, हाँ चाला दिमी चाली, ही चोए बरयो नेरे निंग्है मना। हावना ही चोए बरयो नेरे निंग्है मनावेन। इन्ना सचमुच नू एन्ने लेखा बाचा, तेन बआलदन का एन्देर डंडी पाड़ता आली, तो सचमुच नू और हूँ किरताचा। ही चोए ने बरना ने रना, हाय घे मनेवा खदा। हारिनी हिया ठोयंग बिट्टा खरा खिलीपति हीरा। हाय ही दसो दिसा बिट्टा खरा खिलीपति राय। इन्ना सचमुच नू एन्नेम लेखा मना लगी रहचा बीड़ी। अक्कुन गा इवंदा बग्गे धर्म सभा नू ओक्का गे नाम आयो गर बाबा गर, अभी की इवंदा बग्गे मा ओक्का लिया। और एन्ने सरना वाला भगत भगताइन हूँ अभी की मा रहचर। गिने चुने एकसान एकसान नुम अड्डा नुम रहचर, एंग्है पद्दा नू गा ओन्टे हूँ मा रहचर, एम्है पहटा नू मा रहचर, ओन्टा जूरी सहेदा नू रहचर, तो अदिगे अपने भाव। तो एन्ने लेखा नमा गे धरम हूँ नन्ना रई, करम हूँ नन्ना रई, एंगा गे हूँ भक्ति बरचा, अन्नु हूँ पढ़ाई लिखाई नंजकन। तो एन्नेम नमा गे नन्ताना रई। एन हूँ कोहा एड़पा ता मइलदन, छोटे एड़पा दिम हिके एंग्है धू, एंग्है पद्दा अरकेसा हिको, लोहरदगा हेद्दे। तो ढेर बग्गे टाइम ले होचकन, और हूँ वक्त रअने। औंगे ना अक्कुन जेठ जतरा चलरआ ली, तो जरूर मौसमी डंडी हूँ ओन्टा अक्कुन मन्नम चाहिए। काहे कि अक्कुन आयो गर बाबा गर बअनर कि 12 महीना नू 16 किसिम गही रागे बाने, लेकिन एंगा गे लग्गी बग्गे रई। काहे कि अक्कुन जेठे नू गा काय किसिम गही पाड़ने, लुझरी, ठड़िया, डोमकई, हुरमी लेके पाड़ने, तो एंगा गे लग्गी 16 मला 19, 20, 21 रई होई। तो छोटे कुना तो एम्है तरा जेठे डंडी पाड़ने एन्ने, जेठे जतरा नू अन्ती संगे चिके होरमय खेक्खा करे। हीरे लगाड़ी इसन सुंदर चलू देखे जा, रेलगाड़ी इसन सुंदर। ही रेलगाड़ी इसन सुंदर चलू देखे जा, रेलगाड़ी इसन सुंदर। एम रोज पाड़दम, औंगे ना कभी कभी गला फसरी काली, पैरी चोआ ख़ने गा अयंग डंडी दिम पाड़ती। तो इवंदा सुरे और रागे कालो, नाम अख़अम लगदर अक्कुन, बिड़ना उल्ला, जेठे उल्ला। औंगे ना एन्दराम चीज अगर गलती बाचकादन होय, नेका गे अगर रुसिया लक्की रई होय, तो एंग्है सौंसे जियन ती और ओंगोन। जय धर्मेस।